ये बात ला कहत रहे हंव हरीश ला कि धर्म के काम में धन ला लगाना चाहिए। ये कोन हे? विधाता ब्रह्मा जी के अंश हे। एकर सेती यहाँ से उठावत हंव प्रसंग ला, है ना? काबर भगवान ह कहिस मैं नर रूप में आवत हंव, तो फिर बानर रूप में कोन आही? तो देवता मन बानर रूप में, शंकर भगवान के अंश रूप में हनुमान जी हरे, धरती माता के अंश रूप में सीता हरे। तो ब्रह्मा जी के अंश, ओकर अग्नि देवता के अंश ले नल हरे, है ना? अग्नि देवता के अंश ले नल हरे, अउ विश्वकर्मा भगवान के अंश ले नील हरे। एकरे अंश ले नील के उत्पत्ति होय, करनी फंटी वाले उही मन हरे। प्रेम से बोल विश्वकर्मा भगवान की जय। तो कहीं न कहीं, कहीं न कहीं तथ्य, एक शब्द भी बोलहूं तो हो ओकर मन, हाँ। हाँ, अतेक रामायण गाय बाबू, फिर मोर बारे में भाखा। ले बताओ कर हथौड़ी को मोटा नहीं कर। प्रेम से बोल विश्वकर्मा भगवान की जय। सब देवी देवता का आशीर्वाद हे, जतका बैठे तहू मन देवी देवता, तुम्हरो आशीर्वाद हावे। ठीक है, तो आज अंशन सहित, त भगवान ह स्वतंत्र हे, जीव ह परतंत्र हे। कहाँ जाए सकहूँ? थरहा खनाए माढ़े, काली लगाए बर हे। आदमी कहीं न कहीं बंधना म बंधाए हे, होगे? त हमन स्वतंत्र नइ अन। हाँ, ते आधार कार्ड दिखाबे तभे तो देख के 1 किलो चाउर मिलही, बिना कार्ड के नहीं मिले। सीधी सी बात, भले स्वतंत्र भारत कहि देथे गा, लेकिन आदमी स्वतंत्र नहीं। हाँ, फोटो ऊपर फोटो खिंचाए लागत हे, फोटो खराब आए धर ले। भगवान स्वतंत्र हे, भगवान एक हे अउ जीव ह अनेक हे, है न? जीव अनेक एक श्रीकंता, अउ परबस जीव स्वबस भगवंता। परम स्वतंत्र हे भगवान ह, परम स्वतंत्र न सिर पर कोई। ओ भगवान किहिस मैं अंशन सहित हूँ, तो ब्रह्मा विष्णु महेश ये तीनों देवता राम के अंश हे, राम ह इंकर अंश नो हे। रामे नाम के बल म त हम करही ल देखे हन, सरगांव ल देखे हन, बिलासपुर ल देखे हन, उड़ीसा, महाराष्ट्र, छत्तीसगढ़, मध्य प्रदेश, कांकेर, बस्तर ल देखे हन, राम नाम के बल म। ठीक है, जेन जगह हमर पुरखा नी गे, वो जगह हम चल देन, जेन जगह हम नी गेन, वो जगह हमर टोना टार के नाम चल दिस। लखन श्री रामचंद्र की जय। ठीक है, कहाँ गे रहे कोई राम, ऐसे पूछिस नहीं कि भाई, टोना टार वाले भैया मन आए, तो मोहभट्ठा चल दिस, नहीं चल दिस हमर नाम। अब हम भले मोहभट्ठा नहीं जाबो, लेकिन हमर नाम वहां तक चल दिस। काकर पाछू में? एकर पाछू में। प्रेम से बोल श्री रामायण गंगा की जय। हो गए। ये हरे सियान नाम के प्रभाव। तो आज ब्रह्मा विष्णु महेश तीनों ठन गुण के नाम से, त्रिदेव के नाम से जाने जाथे, त्रिगुणात्मक शक्ति के नाम से जाने जाथे, है ना? सतोगुणी विष्णु जेन ह पालन करथे, अउ रजोगुणी ब्रह्मा, रजोगुण के द्वारा ही उत्पत्ति होथे, ऐसे आय हो। ठीक, रजोगुणी ब्रह्मा हरे जेन सृजन करथे, अउ तमोगुण भगवान शंकर उही हे, सबके सकला जतन करथे आखिरी में। हो गए भाई, अंगना भर के तिवरा ल बगराए हे, घर के छत में ऊपर में बटरी ल बगराए हे, तो बगराए रहिबे, सकेलबे त नहीं सकेलबे, सकेले लागही तेगा। मनिहारी वाले हे, तो मनिहारी वाले घलो आथे, उहू ह बगराए रहिथे, पूरा चौरा भर बगराए रहिथे। ठीक है, नान चक रहंव त हमर गांव चौरा में ओसने सामान ल देखंव ना, अतके बड़ चौरा में बगरे रहय गा, साइकिल में आवय हो। तो मैं मने मन में सोचंव, बोलंव नहीं मैं, दिमाग करम लगांव, अतेकन सामान ल कइसे डोहारत होही, अतेकन सामान ल कइसे डोहारत होही, कहंव गा। अउ जब सकेल के धरे दू झोला होय, अउ दू झोला सामान ल हैंडल में उरवावे त डुगुर डुगुर फेर चल दे। ये आज तक ककरो कर नहीं पूछे, बाद में समझ में जाए, रे बाप रे, देखे में बगरे हो अउ सकेले में ए दे। ओसने दुनिया ल भगवान ह बगराए रहिथे, त बगराए हे त पालन कोन करही? अपने करही, त सकेलही कोन? तो अपने। हो गे। शंकर भगवान के आरती भर नहीं होय, तीनों देवता के आरती होथे। एकानन चतुरानन, त एकानन विष्णु हरे, चतुरानन ब्रह्मा हरे, पंचानन राजे, स्वामी पंचानन राजे। हंसासन गरुड़ासन, हंसासन गरुड़ासन। वृषवाहन शिव अर्धांगी धारा। ओम जय शिव ओंकारा। अब आखिरी में लिखाय हे, त्रिगुण देव की आरती, एके झन के नो हे, तीनों देव। अइसे आय हो। त हिसाब मिलही कब? जब हिसाब लगाबे तब। शंकरे भगवान भर के आरती नो हे सियान। ओमन ह तहन मुकान फुलोय रही गा, ब्रह्मा विष्णु ह, हमर किसी चेत नइ करिन मन भाई। हैं? त्रिगुण देव की आरती जो कोई नर गावे। जतका देवी देवता के आरती हे ना, तो आरती ल कोन गाही? आरती ल हमन गाबो। जो कोई नर गावे, त माता राम मन कति जावे? ओमन काकर आरती ल गावे? त ओमन पति देवता के ही आरती ल गावे, अइसे आय हो। लखन श्री रामचंद्र की जय। ओमन ल कोई देवी देवता के आरती करे के नो हे। लखन श्री रामचंद्र की जय। एला इहू ल मैं सुने बात नइ बोलत हंव, मैं गुणा भाग करे हंव तब बोलत हंव। जेन जंचथे तेन ल बोलत हंव, जेन ओ जगह म टप्पा फंसथे तेला बोल। ठीक हे? हाँ। तो आज अनशन सहित में तीनों देवता हो गे। अउ फिर चौपाई लिखाय हे, नारद बचन सत्य सब करिहौं, आदि शक्ति समेत अवतरिहौं। तो आदि शक्ति कोन हरे? तो आदि शक्ति तो उही मन हरे। कोन? सीता, मांडवी, उर्मिला, श्रुतकीर्ति। हो गे चारों बहिनी। तो ब्रह्मा, विष्णु, महेश तीन, अउ ऊपर में कोन हे? राम। तो तीन एक चार। तो एहू मन के झन आही? चार। त तो जोड़ी खा पी गा। ठीक हे? हाँ। पांच अक्षर के अवधपुरी, पांच अक्षर के जनकपुरी। आदि पुरुष मन अयोध्या म जनम लीन, आदि शक्ति मन जनकपुरी म जनम लीन। सरजू के करार म अयोध्या बसे हे, तो गंगा के करार म जनकपुरी बसे हे। ठीक? दुनों राजा ब्रह्मज्ञानी हे, दुनों धर्मात्मा हे, महात्मा हे, पुण्यात्मा हे, दुनों राजा प्रजापालक हे, हे ना? अपन प्रजा मन ला संतान के रूप म माने, त ओकर प्रजा मन अपन राजा ला भगवान के रूप म माने। अउ दुनों राजा के पास में चतुरंगणी सेना रहिस हे। अउ का रहिस हे? त दुनों राजा तपस्या करे हे, तब राम ला दशरथ बेटा के रूप म पाए हे, सीता ला बहू के रूप म पाए हे। अउ राजा जनक अउ रानी सुनैना घलो तपस्या करे हे, उही नैमिषारण्य में। भले वो हे रामायण में नइ लिखाय, लेकिन कोनो रामायण में लिखाय, अउ लिखाय तभे ल मैं पाए हंव। लखन श्री रामचंद्र की जय। त राम ले मन बेटा के रूप में मांगे हे, अउ सीता ल बहू के रूप में। त राजा जनक अउ सुनैना रानी ह सीता ल बेटी के रूप में मांगे हे, अउ राम ल दमांद के रूप में मांगे हे। अउ तब सियनहिन मन कहिथे, दमांद लेगे त लेगे, भगवान लेगे त लेगे। अइसे लागथे भाई मोला। लखन श्री रामचंद्र की जय। इतना सुंदर शब्द बोलथे। नोनी हवय हो, श्याम बाई, नोनी हवय नहीं, बिहनिया चल दे। एक नजर देख लूं, कहा तो देखो, के आ रहे हो। दमांद लेगे त लेगे, भगवान लेगे त, इतना सुंदर सुंदर शब्द हे सियान। माने दोनों पक्ष तपस्या करे, तब राम अउ सीता ला ए पक्ष बेटा बहू के रूप म पाए हे, अउ ए पक्ष दमांद अउ बेटी के रूप म पाए हे। त नजर भर तुमन बइठे हो, त हमन कब तुंहर दर्शन पाए हन? त हमन तो कोनो जनम में अच्छा करम करे रहेन सियान, तब तुंहर दर्शन पावत हन। खाल्हे म तुमन बइठे हो, अतका बड़ गद्दी म हमन बइठे हन, अउ गद्दी के ऊपर में गद्दा बइठे, एमा बइठे हन। लखन श्री रामचंद्र की जय। जय। हो गे? ये छोटे मोटे मंच नो हे, बहुत बड़े मंच हे। व्यास नारायण के नमन भजन करके मंच में विराजमान होए लागथे। अउ जतका बइठे देवी देवता, माता पिता, पुनः मैं प्रणाम करत हंव हाथ जोड़ के, ठीक? हमन छोटे बन के पांव परथन, तुमन बड़े बन के आशीर्वाद देथव। जब अतका झन के आशीर्वाद मिलथे, अब हमन मन बड़े बन के कथा कहिथन, अउ तुमन छोटे बन के कथा सुनथव। प्रेम से बोल सकल संत समाज की जय। अइसे मोर व्यक्तिगत विचार हे। ठीक, खाना खाए तो प्यास रहे, कथा सुने तो जियत भर सुने के आस रहे। आस रहे, कथा कहिया कुछ खास रहे। अनशन सहित तो चारों रतन हे अउ चारों ह सुवन हे। तो सुवन कोन हरे? तो राम, लक्ष्मण, भरत, शत्रुघ्न ह सुवन हे। अउ रतन कोन हरे? तो इही मन ह रतन हे, हे ना? हाँ। काबर पुरुष वर्ग बर सुवन शब्द लगथे, शंकर सुवन केसरी। हाँ, अइसे। ये मन रतन हे। बेटी मन ह, महतारी मन ह, बहिनी मन ह, उही मन ह रतन हे। ठीक हे? अंशन सहित मनुज अवतारा, लइहौं दिनकर वंश उदारा। तो भगवान ह शक्ति सहित आही, तो शक्ति च रही त तो भक्ति होही, शक्ति च रही तब निशाचर मन के संहार होही। ठीक हे? अउ जेन शरीर ल नइ चलाय सकत हे, खटिया ल उठे के शक्ति नइ हे, ओला नांगर फांदे ल कहिबे, फांद दिही वो, बपरा के हरिया इहें पूरा थे। ठीक हे, तो शक्ति होना बहुत जरूरी हे। गायन भी करत हे, वादन भी करत हे, तो शरीर में शक्ति होना जरूरी हे। अउ शक्ति कोन हरे? जतके ती बइठे हे, ते महतारी मन पुनः मैं प्रणाम करत हंव, उही मन ल शक्ति माने गे हे। आदि शक्ति, नर शक्ति, शिव शक्ति, परम शक्ति। हमन ल कोई जगह आज तक न कोनो शक्ति कहे, न कोनो शक्ति कहाय। अशक्त हन हमन। आज राशन कार्ड काकर नाम हे? ओती हाँसत हे। राशन कार्ड ओकरे नाम हे। आय तो न हे? लगन सिया रामचंद्र की जय। सज्जनों, अब सीता ह भक्ति हे, तो भक्ति कब मिलही? तो भक्ति सत्संग म आबे तब मिलही। तो राम ल सत्संग करे लगे हे। कइसे सत्संग करे लगे हे? तो विश्वामित्र जइसे संत के संग म चले लगे हे, ओकर मार्गदर्शन में चले लगे हे। श्याम गौर सुंदर दो भाई और विश्वामित्र महानिधि पाई। जइसने कहत गे हे विश्वामित्र, उही उही काम करत गे। वो ताड़का बेटा आवत हे ना, उही हत व्याकुल कर दे सब मुनि महात्मा मन ला। जतका डडियारा महाराज हे, हलाकान हे एकरे नाम से। त एक के नाम म अनेक मन दुख पावत हे, त एक ल मारे म कोई दोष नहीं हे। नहीं। अनेक ह तोला आशीर्वाद दिही, ओमन ल नवा जीवन दान मिलही। वो मार दो बान ल, ताड़का ल। तब भगवान राम बान मारे। ठीक? माने गुरु के मार्गदर्शन में चले, संत के संग में चले। अउ तब वो सीता रूपी भक्ति ला पाए हे। मैं बात ला गुणा भाग करथंव, जब स्वयं राम ह, स्वयं ब्रह्म ह, बिना सत्संग के भक्ति रूपी सीता ल नइ पाए सके, त तैं अउ हम बिना सत्संग के भक्ति ला नइ पा सकन। लखन श्री रामचंद्र की जय। ये सूत्र हे। अब अइसने ऊपर ऊपर कहत कहत निकलथंव। कहाँ लेके जइहा राम जुरमी नजरिया रे, कहाँ लेके जइहा राम जुरमी नजरिया रे। कहाँ लेके जइहा राम जुरमी नजरिया रे, कहाँ लेके जइहा राम जुरमी नजरिया रे। मोला निहारे देखे, मोला निहारे देखे जनकपुर के सखिया रे। कहाँ लेके जइहा राम जुरमी नजरिया रे, कहाँ लेके जइहा राम जुरमी नजरिया रे। आवत रहिथे तोरे सुरता, आठों घड़ी संझा बिहनिया। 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 जाके मथुरा बसा डारे, रोवे नैना जोहे पैजनिया। जाके मथुरा बसा डारे, रोवे नैना जोहे पैजनिया। हे यशोदा के लाल, आंसू हर सुखा गे आँखी दिखे नहीं। आंसू हर सुखा गे आँखी दिखे नहीं। यशोदा के लाल, कइसे कटय नहीं। हाँ, तोरे बिन जिनगी अब तो कटय नहीं। ये यशोदा के लाल, तोरे बिन जिनगी अब तो कटय नहीं। हाँ, तोरे बिन जिनगी अब तो कटय नहीं। दिन होगे पहा, सुरता के बदरी कइसे हटय नहीं। हाँ, सुरता के बदरी कइसे हटय नहीं। दिन होगे पहा, सुरता के बदरी कइसे हटय नहीं। हाँ, सुरता के बदरी कइसे हटय नहीं। प्रेम से बोल वृंदावन बिहारी लाल की जय। स्पष्ट चौपाई लिखा हे, बिनु सतसंग न पावहि प्रानी, भगति सुतंत्र सकल गुण खानी। तो सीता अगर भक्ति हे, एक स्वरूप वो हरे, भक्ति हे, हाँ, तो संत संग धरही, संत संगति करही, तब भक्ति ला पाही। अगर सीता शक्ति हे, अभी कहे ना कुछ देर पहिली कि नारी जाति हे तेने ह शक्ति हे, आदि शक्ति, नारी शक्ति, परम शक्ति, शिव शक्ति। अगर सीता माता शक्ति हे, तो शक्ति कब पाही? शक्ति कब पाही राम ह? शक्ति लगाही तो शक्ति पाही। भाई, पाप करबे नरक भुगतबे, पुन करबे सुख पाबे। अउ मन चंचल ते बमरी बोंके आमा कहाँ ले पाबे? पाबे। बमरी बोंबे तो कांटा पाबे, बखरी बोंबे तो भांटा पाबे, अमली बोंबे तो लाटा पाबे, गहूं बोंबे तो आटा पाबे, जुर मिल के बूता करबे तो बराबर बराबर बांटा पाबे। अउ चश्मा लगा के टेस मारबे, चुकता एक दिन घाटा खाबे। हैं? अउ कतेक लमाबे? होगे? तो शक्ति लगाही राम ह, शक्ति लगाही तो धनुष ल अलगाही, होगे? डेरी हाथ में धरही, डोरी खींचही, फिर खंडन करही, तब शक्ति ल पाही। ये सब सूत्र हे। तो सत्संगति होम ह, जेन दिन के रहेन, तेन दिन के आज ले हवन च। शरद पूर्णिमा के आवत ले एको दिन खाली नहीं, एको दिन खाली नहीं। रोज पांच ठन निमंत्रण आवत हे, लखन श्री रामचंद्र की जय। ते सत्संग अउ माता पिता गुरु का आशीर्वाद हे, भगवान की कृपा हे, तुम्हरो मन के आशीर्वाद हे। ठीक हे, बिनु सत्संग न पावहि प्रानी, बिना सत्संगत के आदमी भक्ति ला नहीं पावे। अच्छा, एक साल के अंदर वो धनुष ला टूटना हे, तो जेन धनुष उठबे नहीं करत हे, तो टूटबे कहाँ करही? ठीक हे, पेटी बाजही कब, तो स्टॉप ला खोले लागही, कोन कोन ला खोलना हे, बड़े ला छोटे ला, ओला देख के करे। अब एती क्लिप ला खोले लागही, अब क्लिपे नहीं खुलत हे, धम्मने नहीं खुलत हे, अब पेटी बाजही कि नहीं बाजही? ठीक हे, एती पहिली खुलही, हाँ, तब एकर आवाज खुलही। आय तो ना, ओकर बाद फिर कलाकार के कलाकारी खुलही। तो धनुष उठबे नहीं करत हे, तो टूटबे कहाँ करही? आखिरी आखिरी में पहुंचे रहिन मन विश्वामित्र संग में, हाँ, जनकपुरी। अउ काबर गे रहिन विश्वामित्र करा? तो यज्ञ के रक्षण करे बर गे रहिस ना। मैं यज्ञ जिस समय करता हूँ, दुख मुझको निश्चर देते हैं। पूजा सामग्री हवन कुंड खल नष्ट भ्रष्ट कर देते हैं। असुरों के अत्याचारों से अकुलाया घबराया हूँ मैं, रक्षा सहायता तो तीजे राजन तुमसे लेने आया हूँ मैं। तुम अपने राम व लक्ष्मण को दे दो मुझको कुछ दिन के लिए, इसमें तुमको सुंदर यश है कल्याण कीर्ति उनके लिए। जेन गली में रेंगही मोर संग में तोर बेटा मन हा, पूछही ये मन कोन हे, तो मैं बताहूँ राजा दशरथ के बेटा हे, तो तोर नाम पहिली आही। होगे? तोर नाम पहिली आही। अच्छा, इही मन हरे राजा दशरथ के बेटा? हाँ, अब्बड़ सुंदर हे महाराज। त का का नाम हे कहे? हाँ, त सांवर देह के तेने राम हे, अउ गोरिया कन हा लक्ष्मण हे। होगे? माने गांव के नाम पहिली होना चाहिए। कहाँ के मंडली बइठे? त टोने टार के नाम होही। होही त नहीं होही? अउ के गांव के बइठे हे? चार गांव के बइठे हे। खैरी के ओ हरे, मिर्गी के हरे, कोइलारी के ओ हरे। अउ टोना टार के तीन झन हमन हरन। लखन श्री रामचंद्र की जय। टोना टार के नाम होना चाहिए, पूरा टीम के नाम होना चाहिए। अउ टोने टार के नाम इहू मन खुश हे, हे ना? हाँ। नाम होना चाही, नाम ह बदनाम नहीं होना चाही। काबर नाम रहना चाही अउ काबर नाम होना चाही? त नाम भर ह रहि जाथे सियान, नाम भर रहि जाथे। महिषासुर नहीं हे, लेकिन महिषासुर के नाम हे। दुर्योधन के नहीं हे दुनिया में, लेकिन दुर्योधन के नाम हे। अब भले ओती अपन काहीं बूता करे, हमला का करना हे? लखन सिया रामचंद्र की जय। हे? ओकर नाम हवय त नहीं? हवय। सतजुगिया के नाम हे, त्रेता वाले के नाम हे, द्वापर वाले के नाम हे, कलयुग वाले के नाम तो हवय। अरे ओकर बबा ल कइसे कहाय गा? इसने कहिथे। अरे ओला त का थते हैं बैसाखू ल। अइसे एक झन टप ले बता देथे। अउ कब के खतम हो गे हो बैसाखू बड़ ददा। लेकिन ओकर नाम हवय। हमरो पारा म रिहिस नहीं जी। हाँ। हैं? वज्र हूँ करो है। त नाम हे तेन ह अमर हे सियान, नाम ल काल ह घलो नइ मार सकय। बड़े बड़े बलवान ल, गुणवान ल, धनवान ल, बड़े बड़े कारोबार वाले ल, बड़े बड़े परिवार वाले ल काल अपन गाल म गुपचुप कर दबा दिस, लेकिन नाम ल नइ दबा सकिस। अउ तब सियान मन सीना ठोंक के किहिन कि हमर करही के नाम होना चाही, मोतिमपुर के नाम होना चाही, सरगांव के नाम होना चाही, लोहदा के नाम होना चाही, ठीक? नाम ह बदनाम नहीं होना चाहिए। लखन श्री रामचंद्र की जय। तो आज स्पष्ट ये बिदा काबर में करे हे राजा दशरथ ह, विश्वामित्र काबर लाए हे, यज्ञ बर लाए हे। तो यज्ञ तो ओकर पूरा हो गे, है ना? होम करन लागे मुनि झारी। होम करन लागे मुनि झारी। आपु रहे मख की रखवारी। आपु रहे मख की रखवारी। श्याम गौर सुंदर दो भाई। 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 विश्वामित्र महानिधि पाई। विश्वामित्र महानिधि पाई। विश्वामित्र महानिधि पाई। गोविंद जय जय गोपाल जय जय। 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 राधा रमण हरि गोविंद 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 जय जय। गोविंद जय जय गोपाल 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 जय जय। सैकड़ों निशाचर मन मर गे, ताड़का सुबाहु त ताड़का घलो गे, सुबाहु घलो गे। ठीक हे, बांच गे मारीच, मारीच ल भगवान राम ह रावण के मेड़ो म फेंक दिस। काबर? तोरे तहीं एक दिन मिर्गा बन के आबे, अउ तोरे पाछू पाछू मैं जाहूं। जब सूनी कुटिया हो जही, हाँ, त रावण ह सीता के हरण करके लेगही, तब मोर लीला ह आगे बढ़ही, अइसे आय होगा, है ना? एकर सेती सीता हरण के नाम से भगवान राम मारीच ल छोड़ दिस, है ना? नहीं त ताड़का ल मार दिस, सुबाहु ल मार दिस, अउ हजारों निशाचर ल लक्ष्मण अकेला मार दिस, त काय मारीच बर उकर कर बान नहीं रिहिस होही गा? हैं? वशिष्ठ ह ज्ञान गुरु ए, त विश्वामित्र ह राम के बान गुरु ए। प्रेम से बोल सतगुरुदेव भगवान की जय। हाँ। तो सज्जनों, अब वो स्वतंत्र हो गे मुनि महात्मा मन, तब फिर यज्ञ हवन पूजा पाठ शुरू होइस। होम करन लागे मुनि झारी। त दूनों भाई एक एक डहर, आपु रहे मख की रखवारी। धनुष बाण संधान करके कमर कस के दूनों भाई यज्ञ के रक्षा करे। त घर लहुट जाना रहिस अब, जब यज्ञ के रक्षा हो गे, कतका दिन ले यज्ञ के रक्षा करे? तो महाराज श्री राम शर्मा आचार्य के लेख में पढ़े हंव, 10 दिन अउ 10 रात उसनिंदा रहि के दूनों भाई यज्ञ के रक्षा करे। हाँ, तब विश्वामित्र ल विश्वास होय, इहीच मन आय राम लक्ष्मण। मैं भरत शत्रुघ्न थोरे कहत रहेंव। हो, काबर राजा दशरथ ह, मैं हाड़ा ल दे दूहूं, चाम ल दे दूहूं, धन धाम ल दे दूहूं, फेर राम ल नहीं देवं। नहीं दे सकंव कहि दिस। अउ राम अउ भरत एक में ही दिखे, शत्रुघ्न अउ लक्ष्मण एक ही मुहरन के दिखे। लंबा परिवार में ना, दमांद ह पहिली पहिली जाथे त बड़ धोखा खाथे गा। पांच झन कहूं कका ससुर हे, एक झन के कई पइत पांव पर डरथे, एकर नहीं परे का कहिके। तो वो बताथे नहीं पर डरे हे, तो नर्वस हो जाथे। अब एक झन के ओकर पर डरे के कन्नेखी नहीं देखे वाला। वो ये लोग गुर्री गुर्री देखथे, दमांद ले कइसे पांव नहीं परत हे। अब ये धोखे धोखा में पूरा ओकर पर डरे। पर डरे। होथे त नहीं होय। लखन श्री रामचंद्र की जय। त आज एके मुहरा ला देख के आदमी बोलथन नहीं, तुमन दूनों झन भाई हो का? हाँ, हाँ, भाई हन, भाई हन। तो बड़े कोन हरे? ओ हरे, छोटे मैं हंव। हाँ, त अभे का मुहरा ला देख के चिन्ह डरे। किथन त नहीं कहा, नहीं तोर हमर गांव घर के गोठ। त राम अउ लक्ष्मण, त राम सांवर देह के, भरत ऊ सांवर देह के, लक्ष्मण गोरा, शत्रुघ्न गोरिया। अब जोड़ी कइसे बने हे? त राम ह सांवर देह के, त लक्ष्मण गोरिया। भरत सांवर देह के, त शत्रुघ्न गोरिया, अइसे जोड़ी बने रहिस। अब राम ह सांवर देह के, त सीता गोरी रहिस हे, लक्ष्मण गोरिया रहिस हे, त उर्मिला सांवली रहिस हे। भरत सांवला रहिस हे, त मांडवी गोरी रहिस हे, ठीक हे। अउ शत्रुघ्न गोरिया रहिस हे, त श्रुतकीर्ति ह सांवली रहिस हे। लखन श्री रामचंद्र की जय। सीता अउ उर्मिला ये सग बहिनी, राजा जनक के बेटी, वो बड़े अपन ह राजा जनक जी हे। ओला सीरध्वज कहे, अउ ओकर छोटे भाई एक झन अउ रहिस हे राजा जनक के, ओला कुशध्वज कहे। त राजा जनक के बेटी सीता अउ उर्मिला हरे, अउ कुशध्वज के कन्या मांडवी अउ श्रुतकीर्ति हरे। लखन श्री रामचंद्र की जय। अइसे अइसे का जोड़ी बढ़िया बने रहिस हे, है ना? त विश्वामित्र ल विश्वास होइस, इहीच मन राम हरे, काबर चौपाई लिखाय हे गा। तब ऋषि निज नाथहि जिय चिन्ही, अब अतेक बेरा ले नहीं चिन्ही, हैं, अब चिन्ही, कब चिन्ही? जब मारिस तब चिन्ही। ताड़का सुबाहु ला मारिस तब चिन्ही, हैं, काबर आज भी सुने बर मिलथे गा। वो बहू आय हे तेन वो नो हे भाई मनहरन, कसम से तें नहीं पतियाबे, मैं खुद गे रहेंव, मैं स्वयं गे रहेंव देखे बर। वो दूसर ल देखाय हे भाई, अउ दूसर ल मड़वा में बइठा दिस, अइसनो तो होथे कहिथे भाई, पांव परा में हे। लखन श्री राम सही ताय खोज रहा हूँ। सुन त मोर कन सुनी भाई, है ना? काबर हमन स्वयं गे रहेन देखे बर जी, अउ जेन देखाइस तेन ह, ये वो ह। नो हे। त जब आज इंसान अइसे कर सकथे, त राजा दशरथ घलो ह। हाँ, हाँ, ठीक हे, ठीक हे, दे दे, दे दे, इसी की दिन वशिष्ठ दे दे राम लक्ष्मण ला। त हो सकथे रेंगाय के बेर कहूँ बदल लिस होही त। हैं? अब तें अमर सिंह करा तबला मांगबे, तोर तबला जोरदार रहिथे कहिथे भाई, दिखा तो। अउ जेने ल बजाथस तेने ल दे भाई। त तबला ल कइसे टोंटा बांध के थोरे किंदरत रही हो। वो भीतरी में रहिथे। ले ठीक, मैं लावत हूँ कि आने तबला ल बदल के दिही हो, जेन ल बजाथे तेन ल। होगे? परन नरन दिन का दी, जब बड़ बात हे तोर हारमोनिया, अरे नहीं बजाथंव तब बात हे। अपन मन के नहीं बाजे, अपन मन के बाजी त खोंकवाय लग दी। लखन श्री रामचंद्र की जय। एक हाथी हे अउ रोज बजत हे, है ना? ये मन कतको पोंछे माछे रही, जब तक मैं कइसे नहीं कर लूँ ना, तब तक मोर अंतरात्मा शांति नहीं मिले। प्रेम से बोल सरस्वती मैया की जय। ये मोर आदत हे, चाहे चार बार बजाहूँ, चार बार में गमछा, जेन गमछा मुंह ल पोंछथंव, उहू में इही ल पोंछथंव। सज्जनों, ये प्रेम हे। अउ जेमा चीज तोर प्रेम हे, हाँ, तोमा निखार आही। जतका पेंटरी हे, कलाकारी हे, मूर्तिकार हे, हे ना? ओमा प्रेम रहिथे भाई, तब ओमा चमक आथे, तब ओमा कारीगरी हे, दिखथे। अउ कलाकार के प्रेम जब वाद्य यंत्र में रहिथे, त ओकर कलाकारी ओमा दिखथे। ठीक हे, ये तो हारमोनियम तो उही जगह, बजाने वाला मन के शैली अलग हे। ठीक, ये झन टाइम पास बजावत रहिथे, ला तो थोकन टाइम पास, टाइम पास, त तें बजाबे तभे टाइम पास होही, अउ नहीं बजाबे त कइसे समय रुके रही? वो समय पास होते हे, तैं फेल होवत हे। ठीक, कुछ नवा बनना चाहिए, कुछ नवा बनना चाहिए, कुछ खोज होना चाहिए, है ना? एक अनुसंधान होना चाहिए। ए रूप से आदमी ला गायन वादन करना चाहिए। लखन श्री रामचंद्र की जय। ठीक, आज अब यज्ञ तो यज्ञ पूरा हो गे, तो वापस हो जाना रहिस, नहीं, जनकपुरी में होत हे तेनो, हाँ, यज्ञ। ठीक हे, मुनि महात्मा मन के घलो यज्ञ, तो जनकपुरी में होत हे ना, धनुष यज्ञ। अभी होत हे काय, इही हे मानस यज्ञ। हाँ, ये मानस यज्ञ। प्रेम से बोल श्री रामायण गंगा की जय। हमर आदरणीय सम्माननीय श्रीमान परम श्रद्धेय मन्नू यादव जी अउ समस्त हमर यादव परिवार के तरफ ले 101 रुपया भगवान के श्री चरण कमल में सप्रेम हे समर्पित। प्रेम से बोल मोर मुकुट बंसी वाले की जय। जय। समस्त यादव परिवार की जय। जय। जय यादव। जय माधव। प्रेम से बोल विश्वकर्मा भगवान की जय। तो सज्जनों, नेवता नहीं मिले राम लक्ष्मण ला जनकपुरी के, काबर नहीं मिले? तो राम लक्ष्मण ला तो राजा जनक जानबे नहीं करे गा। ठीक हे, राजा जनक राम लक्ष्मण ला जानबे नहीं करे, वो तो बगीचा में देखिस तब पूछिस विश्वामित्र ला, हैं आप कृपा निधि विद्या निधि, धर्मज्ञ धर्म संचालक हैं, ये श्याम गौर दोनों कुमार किस भाग्यवान के बालक हैं। टकटकी बंधी सी जाती है, कुछ ऐसा अद्भुत नेह हुआ है, कहते हैं सभी विदेह मुझे, पर सचमुच आज विदेह हुआ। अब्बड़ सुंदर हे महाराज, ये लइका मन कोन हे? तब विश्वामित्र बतइस, राम लखन दशरथ के धोटा। ये महाराजा दशरथ के बेटा हे राजन, तोर घर के यज्ञ में ना देखे सुने बर चलो, इसे कहे तो आगे भाई। दुनिया दर्शन का मेला हे, भगवान आँखी ल दे हे, त काबर दे हे? त ये तो सजावट ल देखे बर दे। ठीक हे, ओकर दृश्य ल, लीला ल, चरित्र ल, महिमा ल देखे बर दे हे, तीर्थ स्थान के दर्शन देखे बर, करे बर, अउ सत्संग के दर्शन करे बर नैन ल भगवान ह दे हे। दुनिया दर्शन का मेला है, जितना हो जाए अच्छा है, आगे तो वही होता है जो विधि ने विचार कर रखा है। अइसे ढंग के हुम ल ला ले हंव राजन, अइसे विश्वामित्र बतइस राजा जनक ल, तब राजा जनक जाने, अरे बाप रे, हाँ, तो अहो भाग्य महाराज, मोर घर के जेन तिहार बार हे ना, धनुष यज्ञ हे तेन ह, ओमा चार चांद लग गे। ठीक हे, अब धनुष ल कोन टोरही? त जेकर हाथ म टूटे के लिखाय होही, तेन ह टोरही। अउ ओकरे गला म मोर बेटी सीता ह जयमाला ला छोड़ही। प्रेम से बोल जगत माता सीता की जय। राजा जनक ह विश्वामित्र भर ला नेवता दे हे, राजा दशरथ ल घलो नेवता नहीं दे। जब बाप ल नेवता नहीं दे, त बेटा ल जानबे नहीं करे, राम लक्ष्मण ल नेवता दे वाले बात हे ही नहीं हे। ये कोन जगह हे? इही जगह भक्ति के जगह हे। ये जगह निमंत्रण की कोई आवश्यकता नहीं। हो गे? ये जगह कान में सुन के आना चाहिए, कान में सुन के आना चाहिए। कतको झन मन तो भजन जब शुरू हो जाथे, तो भजन के जेन स्वर लहरी अच्छा लगथे, कलाकार के कलाकारी अच्छा लगथे, गायन वादन प्रवचन अच्छा लगथे, तो सुतत रहिथे तेनो उठ के आ जाथे ना। झन मोला नेवता नहीं दे के नहीं आवे। ये वो जगह हे सियान, ये भक्ति की जगह हे, जहाँ हम सब ला बिना बुलाए जाना चाहिए। तो सीता भक्ति हे, अउ जनकपुरी कोन जगह हे? तो भक्ति के जन्म स्थान हे। एकर सेती राम लक्ष्मण दोनों भाई बिना निमंत्रण के जनकपुरी तक के गे हे। कोन घराना के लइका हे वो? राजा दशरथ कहात लागे, अयोध्यापुरी कहात लागे, हैं? नगरी हो अयोध्या सी, रघुकुल सा घराना। रघुकुल घराना हो। और चरण हो राघव के, जहाँ मेरा ठिकाना हो। और चरण हो राघव के, जहाँ मेरा ठिकाना हो। नगरी हो अयोध्या सी, रघुकुल सा घराना हो। नगरी हो अयोध्या सी, रघुकुल सा घराना हो। और चरण हो राघव के, जहाँ मेरा ठिकाना हो। और चरण हो राघव के, जहाँ मेरा ठिकाना हो। और चरण हो राघव के, जहाँ मेरा ठिकाना हो। और चरण हो राघव के, जहाँ मेरा ठिकाना हो। सरयू का किनारा हो, निर्मल जल धारा हो। ये वो घराना के लइका हे गा राम लक्ष्मण। अब बिना नेवता के जनकपुरी गे। अउ कतका खतरनाक हाना जोरे हे सियान मन ह। बिन आदर के पाहुना, बिन आदर के आय, टेड़गा मुंह करके भोजन परोसे त कुकुर बरोबर खाय। लखन श्री रामचंद्र की जय। ठीक हे, ये हाना जुरे हे ना, तो तोर हमर बर हे गा। हाँ, अउ जगह के हिसाब से हो। काकरो घर मड़वा गड़े हे, हाँ, तो वो जगह में नेवता मिले तब जा, बिना नेवता के मत जा। जाबे झन कर, वो कसमस कसमस करत रही हो। वो कोन बोलिस रे, वो तो भी ठीक नहीं रहे, पियकड़ू टाइप के हो, उल्लड़ उल्लड़ करथे कहिथे, कोन लाली चोला रे? ओकर अंतरात्मा गुंगवावत रहिसे। फिर करबे का? बरती उरती देखथव ना, मैं तो ये दे, शंकर भगवान के बिहाव, राम के बिहाव प्रसंग लगा लेथव ना, मोर मन मार जाथे। मैं राम के बरात आए हंव, अइसे लागथे मोला खुदे। अउ तहन बरात उरात जाए के शौक नहीं हमला। हाँ, काबर रंग रंग के सुनथन हम, है ना? हाँ, कहाँ गा? उहाँ गेन ते मन ह न साग खइन, न भात खइन, न दार खइन, मार खइन कहिथे भई। लखन श्री रामचंद्र की जय। हैं? अरे दूसर गांव में जाके ते रोखियाबे, त ओमन माथा में गुलाल लगाही। ते कतको झन जा, गांव वाले गांवे डहर कूदी। लखन श्री रामचंद्र की जय। ये झन ओसने पिए रहे, वो तो रद्दे डहर ले धरत जाथे गा। हैं? अउ धर ले राना रे, को जनी हम मिलही धन नहीं। सही बात ल बोले में काहे सियान? हैं? अब पी ले हे, आखिरी में कहला हे। तो इधर आओ कि अपन हिंदी में बोलत हे, वो छत्तीसगढ़ी में बोलत, घरतिया हे, वो अपन ह बरतिया हे, वो सादा सरबत हे, ये हे लल्हू बानी। यहीं रहते हो? हाँ। कौन हो तुम? मैं है घर आती हूँ भाई। तो खाने पीने में क्या व्यवस्था है? तो बताई तो, दुबराज के भात हे, राहेर के दार हे, सब्जी में क्या है? बड़े बड़े मखना चानी हे, आलू चना अलग हे, करेला चना अलग हे, और दूध के बनाथे, काय कहिथे आजकल में, पनीर, मटर पनीर अलग हे, और क्या है? ये पूछे ही बूता करे गा, और क्या है? बिजौरी घलो हे, और क्या है? पापड़ घलो हे, और क्या है? सलाद हे, और क्या है? तो गोलवा गोलवा मुरई घलो काटे हन, लम्हरी लम्हरी घलो काटे हन। और क्या है? हाँ, वो सादा मन नहीं सहे, ज्यादा ला। फिर वो घरतिया कहिबे करी चला। आखिरी व्यवस्था ये है, हाथ जोड़े से लेकर के पैर तोड़े के पूरा व्यवस्था है। हाथ जोड़े से लेकर के पैर तोड़े के पूरा व्यवस्था है। सुनी तेकर आधा नसा फट गे गा। हाँ, ठीक है, ठीक है, चलेगा, इतना चलेगा। लखन सिया रामचंद्र की जय। माने जिहां नेवता मिले तिहें जाना चाही सियान। बिन आदर के पाहुना, बिन आदर के आय, टेड़गा मुंह करके भोजन परोसे त कुकुर बरोबर खाय। ठीक, मैं तो नवधा रामायण में कान में सुन के जात हंव सियान, सम्मान में मोर कोई कमी नइ आवय। काबर मंच में खुद बोलत हंव, ये भक्ति की जगह हे, कोई भी मोटरसाइकिल वाले साइड में गाड़ी खड़ा करके कथा सुन सकथे, कोई नहीं बोल सके। साइकिल वाले खड़ा करके कथा सुन सकथे, ये ओ जगह हे। जब भक्ति के जगह में हम सब ला, भक्ति के जगह में भगवान शंकर कुंभज ऋषि के आश्रम में बिना बुलाए गे रिहिस गा कथा सुने बर। जब ओतका बड़ महान आत्मा बिना बुलाए गे हे, तो तोला हमला बिना बुलाए जाना चाहिए। जब शंकर भगवान बिना बुलाए जा सकथे भक्ति के स्थान में, तो भगवान राम तो बिना बुलाए गे हे। ठीक है, छत्री आन बिना, है ना, विप्र ज्ञान बिना, अउ भोजन मान बिना, आवत ही हरषे नहीं, नैनन नहीं सनेह, अउ तुलसी तहाँ न जाइए, कंचन बरसे मेह। जेकर घर में तैं जात हस, अउ घर वाला तोला देख के गदगद नहीं होइस, दौड़ के तोला हिरदय से नहीं लगिस, एक लोटा पानी नहीं निकलिस, मुंह भर पानी नहीं निकलिस, ठीक है, वो भले ऊपर छवा, आव, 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 अइसने आ जाथे भाई, लेकिन ओकर अंतरात्मा ना, ये पेरुख मन हे ना, हमरे घर ला देख पाए, नहीं आए बेरा हे। अबे आज फेर आज काम बिगड़ गे मोर। तो ओसना घर में नहीं जाना चाहिए। हो गे? सामने वाले गदगद होना चाहिए, वहां जाना चाहिए। अच्छा, खाना पीना में अक्सर मैं गौर करे हंव। अच्छा, ठीक, ठीक। तब आखिरी में हमी मन परथन खाना खाए, तब पोरसइया मन बताथे, संचालक, अब्बड़ अकन साग भात बाँचे कका। अच्छा, टमाटर वाले वाला, अउ देना रे, अउ देना रे। कइसे उहीच बूता करबो गा? अब वो उही मेर खड़े रहिथे, अइसे। अब पोरसिया पोरसत हे, त पोरसिया अपन ढंग से पोरसही, अउ लेवइया अपन ढंग से लिही, त वो कलेक्टर टाइप खड़े थे, अउ देना गुरुजी ला, मोला, मोला। अउ देना। त कस गा एती के बारे में मैं जानहूं धन ओ जानही। तुमन हंसत हे उधर। हैं? भाई, कम खाना चाहिए, हल्का भोजन करना चाहिए, पानी बर घलो जगह बचा ले, है ना? अउ सांस घलो अपन आवाजाही कर ले। खाओ तो छको मत, बोलो तो बको मत, देखो तो तको मत, अउ चलो तो थको मत। वो ओला दबावत पोरसइया ला, गुरुजी ला अउ देना। माने साग पान जेन बाँचे हे, तेन खराब नहीं होना चाहिए। खाए के बाद इकर तबीयत भले खराब हो जाए, अइसे मोला लागथे भाई। लखन सिया रामचंद्र की जय। महंगा महंगा साग भाजी, महंगा महंगा मउर मसाला, वो खराब नहीं होना चाहिए, ये मन भले खराब हो जाए, तो ओसने खाबे। ओकर बाद फेर बताथे मन पोरसिया मन, अउ तभो बाँचत कका। त जा माइक वाले मन ल बला ले। त कतेक ल बजाही ओमन? खा पी के बजावत हे। ठीक है? अउ खाही लालच म, तब बजाए के लइक, बजाए के लइक नहीं रही। माइक वाले मन ल बला ले, तो माइक वाले मन बढ़िया सेट करे, बढ़िया बजावत हे। नहीं, अउ कोनो होही देख ले किथे। अउ होही त देख ले, जबकि ओला नेवता उवता नहीं मिले। लखन सिया रामचंद्र की जय। ठीक। तो सज्जनों, अब शंकर भगवान के शिष्य हे, कोन ह? तो परशुराम घलो ह। राजा जनक, तो उहू भगवान शंकर के शिष्य हे। अउ वो चंडेश्वर पिनाक धनुष ह, तो उहू शंकर भगवान के शिष्य हे। कैलाश पर्वत म रिहिस ओ धनुष ह। तीन ठन धनुष बने रिहिस, सारंग धनुष तो परशुराम धरत रिहिस हे, शिव धनुष जनकपुरी म माड़े हे, गांडीव धनुष अर्जुन करा रिहिस, हो गे तीन धनुष। राजा दधीचि के हड्डी से धनुष बने हे। ये नाक मेरा के पिनाक बने रिहिस हे, अइसे मैं ह सुने हंव। हव, नाक मेरा के पिनाक अउ रीढ़ की हड्डी से वज्र बने रिहिस हे, जेला देवराज इंद्र धरत रिहिस हे। ठीक है, तो सारंग धनुष बहुत तेज रिहिस हे, इही हल्का रिहिस हे। कोन ह? बीच वाले, जेने शंकर भगवान के धनुष हे, उही ह थोड़ा कमजोर रिहिस हे, उही ला तोड़ना रिहिस हे। तो कैलाश पर्वत में भगवान शंकर ला पूछिस, सबके बंधन तोला छोड़थे किथे। सब जीव ह माया के बंधन म बंधाय हे, त माया के बंधन तोला छोड़थे किथे प्रभु। त मैं बंधाय तेन आज ले बंधाय हंव, माढ़े भर रहिथंव। माता पार्वती रोज के आंचल म पोंछथे, अंगोछथे, संवारथे, दुलारथे, नंदीश्वर ह मोर रखवाली करथे। त मोर बंधना कब छूटही? फेर तैं चलावत चुलावत घलो नहीं, बउरत घलो नहीं। तब शंकर भगवान किहिस, जेन दिन राम के हाथ म जाबे, ओही दिन सब दिन बर आराम ला पाबे। ओ दिन राम के दर्शन घलो करबे बेटा, है ना? अउ उही दिन तोर बंधना अपन मन के छूट जही, बंधना छोड़े बर नइ लागे। अब सब झन कथा ल मिलान करके देख लो सियान मन, भगवान राम धनुष भर ल तोड़े हे, ओमा डोरी ल नइ तोड़े हे। प्रेम से बोल लखन श्री रामचंद्र की जय। काबर डोरी टूटना नइ चाहिए। मैं बोले ना कि करही वाले मन के हृदय में कहीं न कहीं हमरो बर प्रेम रहिसे, तब एक ठन सोर ह उहाँ तक गिस टूनाटार तक, है ना? अउ उही रस्सी में बंधा के हमन इहाँ तक आए हैं। तो रस्सी तोरे के नो हे, रस्सी काय काम आथे? तो रस्सी बांधे के काम आथे। रहि मन धागा प्रेम का, मत तोड़ो चट। हीरा तो चुपचाप रहे, कांच करे झनकार। हीरा तो चुपचाप रहे, कांच करे झनकार। ज्ञानी कुछ बोले नहीं, बक बक करे गवार। वे तुलसी बक बक करे गवार। रही माँ बक बक करे गवार। वे तुलसी बक बक करे गवार। सियावर रामचंद्र की जय। अगर आपको हमारा ये वीडियो पसंद आया हो तो लाइक, कमेंट और सब्सक्राइब ज़रूर कीजिए।